जगावत हे। बोल गौरी गौरा की जय। बूम। त ते तो उही सुर में रोवत हस वो। बांच गे वो, देवता छुप गे रिहिसे। हमला रोना आवत हे, मन गौरी गौरा जगावत हे। एक तो मती बजाओ। हाँ, चल, नहीं बजान। पैसा ल गिन दे, पैसा ल गिन। गिनबो। त अभी दे। कल सुबह होई त। चलो जी, बाजा वाला मन करेंगे। अरे। एकरे सुर में बजाव गा। हाँ, एक करी चुपे रहा, पैसा देबो। मैं का करी डारो बेटी, ते सगा होगे बेटी। आवत जा। ये टूरी? का होगे वो? लाल वाला लहंगा अउ लुगरा जोरे हो नहीं रे? जोरे हो, तोरे चाकू में जोरे हो यहाँ? हाँ? हाँ? जोरे धोखा दे रे। चल, आ, रोवत रे ते सुनता करे। आहा, मैं का करी डारो बेटी। ते मोला अब ये हेला। फेर का होगे वो? मंजन पुड़ा ला। ये दाई, एक पुड़ा ला जोरे हाँ, एक ठक ला ओकर पर्स में डार दे हाँ। काबर वो? आई घासत घासत जाही कहिके वो। त टूरी ल निखवा देते वो। जोरे धोखा दे रे। यार, एक ठो मंजन हे तो ये काय। भले एक गुरिया नहीं देव, नहीं देव। आहा, मैं का करी डारो बेटी, जन गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठी, तारो नहीं रोय। हमी छे के जन कतिक ले रोबो या? रोए के मारी यार, रेमट चेमट निकल जाथे। ले गो रे। हाव, ले लेगा था। आओ अबे। हाव दाई। पर तारी खाए हे बरतिया। कइसे कोचकथस या? कुछु लागत हे का वो? ए टुरियो। हाँ? काय भाटो? तुमन बस स्टैंड तक छोड़े ला आए रहेव नहीं? हाँ। त छोड़ तो डारेव का धर धर के चघाहू? वाह। अब संग छुटउनी कोन दिही? संग छुटउनी? हाँ। ए बताओ सारी हो। हाँ। तुंहर बहिनी के संग ला तुमन छोड़त होत में। आई, हमन छोड़त हन का? ला के पैसा तो धरे हो। ना। ये कइसे बइहा गे का वो? हमला पैसा मांगथे दाई। भाटो मन देथे दादा। हमर डहन सारीच मन ह देथे। हाँ, देथे भाटो मन ह, नहीं तो पूछ ले हमर बाजू, गज्जू ला। देथे, जीजा भाटो मन देथे ना वो। काला रे? पैसा ला। त पैसा रही त दिही, नहीं रही त काला दिही बे? त कहाँ हे त? का? पैसा? त पैसा अच्छा नहीं हे त काला दूहूं बे? त कइसने आ रहे? अरे चिकन पैसा त मोर लड़की देखे। अइसे का? त? ए परंपरा हरे बेटा, देख के परंपरा हरे, सियान मन के धरबे तबे बने रे। मांग लेबे बेटा। जाने, अइसे भाटो सियान मन के हे अइसन। अइसे? त पैसा निकाल, फट ले, संग छोड़उनी साले। चप्पल ल घला धरथे, जूता ल धर ले ओ साले। सबो निकाल दे ना, सट ले। फट ले धर के भागबो हमन। अब पैसा रहतिस त देतेंव यार। जेब ला छुए नहीं देथे। अब भाटो। अब नहीं हे गा पैसा कौड़ी। ओतक हमर दिल के टुकड़ा ल हमर बहिनी ल भेजत हन। त अइसे करो, तुही मन रख लेव ना गा। अब हमर रखे के रहतिस त रखते नहीं बे, ओतक दिल रखे ना अब। अइसे? अब ते रख। त लेगे तोहर भाई। वाह। ले ना यार, त फोकट में लेगथों। फोकट में नहीं लेगथों, कतना मेहनत लगे, गांव में पूरा मांदी वांदी खवान पूरा जोरन जारी। मैं बाजा वाजा सब लगा ते खर्चा। त मोरे से वसूलहू रे। या। अब भाटो दे, भाटो नहीं देबे सारा मन बनी कैसे? अब देव देतेंव गा, पैसा च नहीं, एक काम करहू, तुंहर बहिनी ले एकाध दिन देखे असन आहूं ना, तब दूं। त अइसे कर। हाँ। अभी मस्त ना, मेला आने वाला हे। अच्छा। तब मेला में आबे ना, तब बने गदगदा धर के आबे। हाँ। ले चल, मैं धर के आहूँ भाई। आबे त बेड़ा खाबे। हाँ भाई, ले धर के आहूँ मैं। हाँ। त? हमर बर रूपचंदा मछरी। अइसे? हाँ। हाँ। त चल ना, तिही चल ना वो मोर सन। के झन ला राखबे वो? ये हट टूरी। पचत नहीं हे। हमन ला देखबे भांटो। ए? हमन ला दोनों झन ला देख। त ये दे दू झन हावे गा। नहीं, ओ मन तो चल दे हे। तार दाई हम लाइसेंस लाइसेंस धारी हो गे मन। अइसे? हाँ। 12 हाथ के लुगरा पहिने हन ते ह। अरे दूसरा लिहे का होही? ले चल, अब लत फीता होथे। हाँ। बने बने जाबे। अउ जात खानी सिकोसम घलक मिलथे कथे, एक आध कनी बइठ के सुस्ता लेबे। ले भाई, हम सुस्ता लेबो, कोई करो ये। ढाकना ल मोर धान भेजबे। ले जाओ। पाँव परत हूँ। ले खुशी रहो सारी हो। आ दीदी। खुशी रहो। ए, का या? पाँव परत हूँ बहिनी। ए, पाँव परत भांटो। खुशी रह सारा। आई खुशी रह फिर। बने बने रखबे हमर दीदी ला। हाँ भाई। कोनो प्रकार के तकलीफ देबे भांटो, तुरंत मिस कॉल हे, फेर तोर टेटवा गए। वाह रे साले। ठीक है। ले दीदी, कुछ तकलीफ होही ना, फोन लगा देबे। हाँ भाई, लगाहूँ रे। तुरंत हम एम्बुलेंस धर के आबो। हाँ। ए शांति। हाँ जी। सुनत हस शांति? हाँ। हमला इकर टूरी टूरा मन बिरहा के रख दिस। हाँ जी। हमला भी बहुत लंबा जाना हे शांति। हाँ जी। शांति। हाँ। मैं तोला एके नजर में मनपसंद करके बिहा के लेगत हूँ। अउ ते अपन चेहरा ला ढाके ऊपर ढाके हस भाई। अरे चेहरा ला तो दिखा दे। क्या खूबसूरत चेहरा है दोस्त। शांति। हाँ। तोरी चंदा जइसे चेहरा म मैं मोहा गे हँव। तोर गुर तोर बोली म गा। अच्छा। मैं बंधा गे हँव। मया वाले तोर मया म बंधा डरना। मया वाले तोर मया म बंधा डरना। तोर चंदा जइसे चेहरा म मोहा गे हँव। तोर चंदा जइसे चेहरा म मोहा गे हँव। मया वाले तोर मया म मोहा डरना। मया वाले तोर मया म मोहा गे हँव। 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 शांति। हाँ जी। हमन घर पहुंच गेन शांति। हाँ जी। ये हमर घर जी। घर तो बहुत सुंदर हे जी। ते एक काम कर। कहाँ आ गेंव मैं हा रे? कहाँ आ गेंव? ते कइसे सुते तेला देखत हस? बेद खटिया म भन्नाक सुते रहेंव, कहाँ आ गेंव? तोला का चिंता फिकर हे? तोला सुते के चिंता फिकर हे ना? का हो गे? सुनत हस वो? हाँ। ए, हमर घर साक्षात लक्ष्मी आहे वो, लक्ष्मी। एकर दिमाग खराब हे डोकरी के, लक्ष्मी आहे कथे। ए तो। लक्ष्मी आहे, पेरा भूसा दे देतिस। ए, चल, चल। पेरा भूसा वाला लक्ष्मी नो हे। त कइसन वाला? ए, हमर घर साक्षात देवी आहे, सियान देवी। सही। सही। ए, सुनत हस वो? हाँ। ए, बाहाँ बर चूरी। यो। मांग बर सेंदूर। यो। गला में मंगलसूत्र हे सियान। सही। सही। चल तो भला। चला तो भला। जिया ले गयो री मोरी बावरिया। जिया ले गयो रे मोरे बावरिया। जिया ले गयो रे मोरे बावरिया। कहाँ हे वो? कहाँ हे वो? ए? अरे, मैं डोकरी ल मजाक करथे कहत रहेंव। ते कब मोर बात ला पतियाथस डोकरा? ये सौहत कइसे खड़े होगे घर मुहाटी म वो? डोकरी? काय डोकरा? मोला तो भुरभुस लागत। ऐ सुनत हस? हाँ, हाँ। हमर शंकर बेटा त आहे हो। शंकर आहे? हाँ। शंकर आहे, शंकर। अरे शंकर रे! शंकर, शंकर, शंकर। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। सगा आहे। सगा आहे? हाँ। मिठाई विठाई लाहे का गा? पाँच पूड़ा रसगुल्ला ला रिहिस। ला ना त खाबो गा। ओला सफल तोर माँ खा डरिस। अबड़िच हे गा। झोर तक ला नी पचिस, सफल चाट डरिस। ले खान दे। शंकर। हाँ बाबूजी। वो नवा नवा लइका घर माटी में दिखे, कोन ए, कहाँ के बता? नी जानो भाई। ए डोकरी! ए, काय डोकरा, काय हो, काय? टूरा नी जानो कथे। भाई, बता दे ना बेटा, वो कहाँ के सगा हे गा? कते सगा हो? कते सगा ल कथे? मुहाटी में खड़े हे ते हा। तोला अतिक जान ले भीतरी नी लास वो। सुनत हस बेटा शंकर, ओ सगा ला देखेंव गा, देखेंव ता नहीं, ए न मोर मइके परिवार के लागिस बेटा, न हमर गा सियान के परिवार के। तो अइसन अनजान सगा ला मैं भीतरी तन कइसे ला लिहूं गा? सुनत हस माँ? हाँ बेटा। ओ सगा मइके परिवार के नोहे, न ससुराल परिवार के कथे। हव गा। अरे भाई, अरे मेहमान मेहमान होथे माँ। हाँ। ओला एक लोटा पानी दे के अंदर लाए के फर्ज बनथे। पानी ला दे बर देंव बेटा, फेर नी लानेंव गा, कहाँ के हरे कहिके। अउ कहाँ के सगा ए कथव? हाँ। बाबूजी। हाँ, बता। माँ। हाँ बेटा। मैं नौकरी के फार्म डाले ल गेंव त तुमन मोला का केहेव? का केहेन? सुरता भुला गे। भुला गे बेटा। बता। तुमन केहेव बाबूजी। हाँ। ना तो तोला खाना बनाए बर आय, अरे नहीं आय। ना कपड़ा लत्ता काचे बर आय। अउ नौकरी करबे त करबे कइसे के? हाँ। त मैं सोचेंव बाबूजी, हाँ, हाँ। एक न एक दिन मोर बर बिहाव ल मोर माँ बाबूजी मन करबे करही। हाँ, हाँ। त नौकरी से पहिली छोकरी खोज लेथंव केहेंव। हाँ। वो शादी करके लाहंव, शांति तुंहर घर के बहू हे गा। ये डोकरा, तेरा सब काम खत्म। वाह, अउ का खत्म सियान? बने कहाथे हमर लइका हा। नहीं, कइसे बने कहा? हम दोनों झन के बारे में सोचिस सियान हमर लइका हा। हाँ। हैं? मोर दाई ददा मन सियान हो गे हे। हाँ। खेत के काम ला कर नी सके। हाँ। घर के काम काज ला कर नी सके। हाँ। अपन कपड़ा तल धो नी सके। हाँ, हाँ, हाँ। नौकरी करे पहिली छोकरी ला के दे, लान दिस दाई छोकरी ला। अइसने बनथे? अई, का होइस त लानिस ते अधिक पान लइका ला? हाँ। अइसने बनथे? नी बने, बने बापे बन गे अब। अरे घर में काकर चलथे? चलथे वो, तोर हा चलथे वो। बिना पूछे काबिल हो गे। नी पूछे ते का होइस त लानिस ते? मैं का बतांव डोकरी, इतना पहराते हो तइसे लागथे, लेकिन पूरा जनता हे। हाँ, खत्म डोकरा काम। हाँ, नहीं होय खत्म। लेकिन ये मोला पसंद नहीं हे। हमला हवे पसंद। नहीं हे। हमला नहीं, अरे नहीं हे। हमला हवे पसंद। ए बाबूजी। हाँ। ए डहा। हाँ। ए शांति। हाँ जी। एमन मोर माँ बाबूजी शांति। हाँ जी। पाँव परत हँव माँ। ऐ खुशी रह बेटी, खुशी रह। ये दई बड़ सुंदर मोर बहुरिया। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह। वाह। बने आशीर्वाद देती डोकरा फुर्सत जसन। तोला का बतांव रे गचक्का डोकरी। बने आशीर्वाद नहीं देता। मोर मगज खराब मत कर। कइसे करबे, बिना कोई लग पचाबे? तोला चल, घर चल पहिली, मैं चार झन तम नहीं पिटाऊं। एके घांव झिचकोरे हंव, झिचकोर के फेंक दूं, डोकरा से करबे ते। ए माँ। हाँ बेटा। तोर बहू ते देखे? ये दई, मोर बहू ला कथस बेटा। मोर बहू ला तो देखत देखत मैं देखतेच रहि गेंव गा। पसंद आइस वो? ये दई, पसंद के बात ला कथस शंकर। मोर बहू 16 में 17 हे बेटा। बाबूजी। हाँ। ते तोर बहू ल देखेस गा? अधूरा। वो कब बने देखथे रे? बाबूजी। हाँ। अगर शांति तुमला पसंद नहीं होही ना बाबूजी, हाँ, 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 हाँ। मैं तुरंत वापिस। ये। मान ले जाए बाबूजी ल पसंद नहीं तो तुरंत वापिस कथे। अउ महतारी बेटा के मन राजी आगे, डोकरी तो वहाँ नंदिया बइला सल कूदत हे। अब मान ले जाए ये डोकरा नापसंद कर दिस त वही पान ठेला हवे, 5 रुपया के लालीपाप लागही। अउ ओला चूचा तो चारों में बइठे रही। अउ वही जो वेल देखत रही। मैं बिन हाकत के हो जाहूं गा। हाँ, हाँ, रहल। ए शंकर। हाँ बाबूजी। बता बेटा, वो लइका ल शादी करके लाय हस? हव गा। देख बेटा, ते मन पसंद के आज शादी करके लाय हस। आज घर गुंदिया नो हे, जोन आज घर ला बना दे, उजाड़ दे। बेटा, जीवन भर के साथी जुग अउ जोड़ी कथे शंकर। सही बात हे बाबूजी। ये लइका ल शादी करके लाय हस, ते बता शंकर, ये लइका जो हे जात सगा हे कि आन जात सगा हे, पहिली बता मोला रे। कइसे बात करथस बाबूजी? का मैं आन जात ला मैं धर के भगा के ला लूं गा? हाँ। नहीं बाबूजी। हाँ। वो जात सगा हे, मैं शादी करके लात हूँ बाबूजी। हो, जात सगा हे, डोकरी। का डोकरा? जात सगा हे। जात सगा हे ना? काम बन गे। हाँ, कइसे? हैं? जात सगा लइका हे कथे, बोला, काम बन गे। जात सगा हे सियान। हैं? ए दे, हमला कोई कहीं नहीं कहा हे वो। आन जात लाती समझ शंकर बेटा ना। मोहरा बस्ती के कोई आदमी बोल नहीं सके। नहीं सके। ए जाति बड़ी हम जगह जगह हमला ताना मारतिस। हाँ। हमर लइका आन जात लातिस ते। हमर लइका जात सगा लाय सियान, कोई ताना नहीं मारे वो। सुन ना। काई? मैं उही बात ला डरात रहेंव डोकरी। का देला डोकरी? आजकल के लइका मन कोई घर लात के का देथे? एक कन दोस्ती होइस कि लान ले, जात लागे ना, फट लागे दई। जात लागे ना, आन जात लागे। त जतिक जतिक पढ़ाथे, ततिक गढ़ाथे। उही ला डरात रहेंव मैं। डरात रहे ना। एक काम कर। हमर लइका जात सगा ल चुन के लाने। एक काम कर। काला? काली बासी मड़ई हे। हाँ। पांच बोरा लाडू लेबे। लेहूं ची। पूरा बस्ती भर बांट देबे। बांटहूं सी। है नहीं रे भाई? हाँ। खत्म बात। हाँ। बाबूजी। हाँ। त तुमन दुए झन दिखथो गा। हाँ, हाँ। अउ सगरू भाई कहाँ हे? ओहो, तुमन घर में रहा रे, सगरू ल खोजे ल जात हों। सगरू रे, एक झन दिन मार भैया मोर, घुघुआ पड़े पुरान। बेटा। कइसे? तोर भैया आ गे। सामान ला। एक नंबर। लइस? त रे। चल तो देखाबे। अरे गांव भर में देखते रही। चल ना गा। तोला देखाहूं? हाँ। चल, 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 चल। एक नंबर सामान ये दे। ए? जूता ला हे कथे, बड़े जूता म लान के छापाथे। ए शांति। हाँ जी। ए मोर छोटे भाई शांति। हाँ जी। पाँव परत हँव देवर बाबू। खुशी रह भौजी। बाबूजी। हाँ बेटा, बोल। सुनत हस बाबूजी? हाँ, हाँ। मैं नौकरी के फार्म डाले रहेंव ना बाबूजी। हाँ, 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 हाँ। वो लेटर आहे गा। ये डोकरी, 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 डोकरी। अब ते कइसे नंदिया बइला कस कूदत हस ओ? अरे, हाँ? जेन बहू ला आज हमर बेटा शादी करके लाए हे ना, हाँ। वास्तविक में साक्षात लक्ष्मी हो। अई, का होगे त बता। बताओ। बता ना। रात भर नी कटिस रे बइरी। अई। आज सारी घर के किस्मत चमक गे। कइसे चमक गे? महूँ ला बताबे तब तो जानहूँ। कइसे किस्मत चमक गे कथे बताओ। बता ना। शंकर के नौकरी लग गे। मैं केहेंव ना सियान, हमर घर साक्षात लक्ष्मी आए वो लक्ष्मी। हाँ, हाँ। जइसे हमर नवा बहू के कदम हमर घर के चौखट में परिस हे सियान, अब हमर शंकर बेटा के नौकरी लग गे। काला बड़ जल्दी खुश हो जाथो का? काबर खुश न होबो बेटा, तोर नौकरी लग गे त गा। अरे मोर नौकरी चाकरी नी लगे हे माँ। अई? अरे मोर इंटरव्यू देवाय लेटर आहे वो। ए डोकरा? हैं? इंटरव्यू कथे? मैं कइसे सुनेंव वो? तिही त नौकरी केहे दाई। नौकरी के इंटरव्यू कथे का? त नौकरी के। अरे आज नहीं काली, आज हमर बेटा के नौकरी लाग। हमर लइका अतिक पढ़ाई लिखान सियान। हाँ। पहले इंटरव्यू करही, ओकर बाद नौकरी में। हो तो लगबे करही। त। हाँ, बता बेटा। बाबूजी। हाँ, हाँ। मोला कल निकले बर हे गा। कल निकलना है। त पैसा वैसा के इंतजाम करबे त गा। पैसा कौड़ी? बेटा शंकर, आज मैं तोला अतिक पढ़ाय लिखाय हँव कि आज मोर बेटा शंकर यदि नौकरी करही, कतिक पैसा लागही बोल? मोला कम से कम 40-50 हजार पैसा चाहिए बाबूजी। 40-50 हजार। हाँ गा। पैसा के बारे में फिकर मत करो, जब तक ये डोकरा है कोई बात की चिंता मत करो, मैं जात हूँ बैंक, पैसा निकाल के लात हूँ। ले जल्दी आबे गा। ए कैशियर साहब, जोहारी राम। हाँ, जय राम जी। जय राम जी की। हाँ। 50 हजार के मैं डाले हूँ पैसा। हाँ, डला हे, ये ले। ऐसे? हाँ। चल, ठीक है। डोकरी? आ, डोकरा। पैसा के इंतजाम। हाँ, लान डारे। दे दे, हमन ले। जी हाँ, डोकरा, तिहां का चीज के कमी वो? बेटा शंकर। हाँ बाबूजी। आज ते नौकरी के ट्रेनिंग दे, अब जाहूँ बाबूजी कथस बेटा, मैं तोला 50 हजार रुपये देत हूँ। हाँ। ये 50 हजार रुपये ला कोनो गलत काम में मत लगाबे, सही काम में लगाबे बेटा। हैं? नौकरी ईमानदारी के करबे रे। बिल्कुल बाबूजी। लेकिन बात एक ठन अउ हे शंकर, 8 दिन 4 दिन यार नवा घर में आज बहू ला दे हस, अउ ते जात हस, हो सकथे 2 महीना, 3 महीना, 4 महीना लग सकथे बेटा। आज बहू ल ते दो शब्द समझा दे बेटा, तहन ते चले जाबे रे। ले मैं शांति ल समझा देथों बाबूजी। ले समझा दे बेटा। ए शांति। हाँ जी। सुनत हस शांति? हाँ। मैं 15 दिन में इंटरव्यू देवाय रायपुर जात हों शांति। तुमन रायपुर जात हो? हाँ जी। एक काम करो ना। का काम शांति? तुंहर संग में महूँ ला ले जाओ ना जी। ते कइसे बात करथस पगली? अरे मैं इंटरव्यू देवाय जात हूँ, मोर उहाँ कोई नौकरी चाकरी नहीं लगे, न मोर उहाँ रहे बसे कोई ठिकाना नहीं शांति। ते मोर साथ जाके उहाँ कहाँ पाछू पाछू किंजरत रहबे। ते एक काम कर, ते घर में रह, माँ बाबूजी के सेवा कर। हाँ जी। अउ सुनत हस शांति? हाँ। माँ बाबूजी ला समय में नहाना, खोरना, खाना पीना होना चाहिए। हाँ जी। अउ अगर कहीं चीज के जरूरत पड़ही ना, त सगरू भाई हे, सामने के दुकान से मंगवा ले कर। हाँ जी, जाए बर जात हो ना, जल्दी आए के कोशिश कर। बिल्कुल शांति, खुशी रह शांति। बाबूजी। हाँ। माँ। बेटा। हाँ बेटा। बोल, बोल। मैं शांति ल समझा दे हूँ बाबूजी। समझा रे? हव गा। देख बेटा, कोनो प्रकार के ऐसे गलत काम मत करबे बेटा। अपने रास्ता में आबे, वो अपने रास्ता में जाबे। कइसे डोकरी? हाँ, डोकरा। कुल बाबूजी। हाँ, हाँ। हैं? शहर में जात हस बेटा, बड़े जन रायपुर शहर, जो नवा आदमी रहे ते मन भटका खा जाथे। हाँ। पैसा कौड़ी धर बेटा, हिसाब से चलबे। बिल्कुल बाबूजी। ले जा बेटा। मोरी अचिरा की राजा हीरा रे। बेटा ते लहुटिया बेगा। राजा ते लहुटिया। मैं जल्दी आ जाऊँ बाबूजी। जा बेटा, जा। जा तू गा। जा, जा। सुखिया। हाँ, डोकरा। घर में नवा बहू आए हो। हाँ। 8 दिन, 15 दिन कथे तइसन सियान, आज कहीं चीज नहीं जाती, नहीं जानी सियान। जब तक आज बहू ला कहीं चीज नहीं बताबे, तब तक वो काम बुता ला कहीं नहीं जानी सुखिया। हाँ सियान। कते मेर यार चौड़हारी, कते में चूल्हा चाकी, कते में सुते बैठे के खोली, कते में भगवान खोली, देवता खोली, कहीं चीज ला नहीं जानत हे। सुनत हो सियान? हाँ, हाँ। हमर घर नवा बहू ले आ। हाँ। जब तक हमर घर के काम बुता ला हमन नहीं बताबो सियान, हाँ। तब तक हमर बहू नहीं जाने। नहीं जाने। ले आओ, मैं बता दूं। बता दे। काम काज ला सब। अब एक काम करही तो। हाँ। मोला चाय पियल भात हे। हाँ सियान, ओला तो याद करके बताहूँ यार। हाँ। हाँ, चाय ला तो नहीं भुलाऊँ। हाँ, ले, ले जाओ तुमन घर जा। ए बेटी। हाँ माँ। या तो या। का होगे? तोर का नाम हे बेटी? मोर नाम तो शांति हे माँ। ए दाई, जैसन तोर नाम शांति हे बेटी, ओसने तोर रूप घला हे या। सुनत हस शांति? हाँ। हमर घर में आए बेटी, तोला 8 दिन नहीं होय, 4 दिन नहीं होय बेटी। हमर घर में आए तोला कति दिन होथे या। हाँ माँ। हमर घर के काम बुता ला भी ते कहीं ला नहीं जानत हस बेटी। जब तक मैं ह नहीं बताहूँ शांति, तब तक ते हमर घर के काम काज ला नहीं जानस या। हाँ माँ। सुनत हस शांति? हाँ। ये तर हमर रांधनी खोली हे बेटी। रांधनी खोली में जतिक रांधे गढ़े के सामान हे ना, ओला अपन हिसाब से देख के कर लेबे या। हाँ माँ। बेटी, ये तर हमर पूजा खोली हे बेटी। पूजा खोली ला बाहर बटोर लेबे, पोछा लगा लेबे, ओकर बाद दिया बाती के तैयारी ला कर लेबे बेटी। हाँ माँ। एक अउ का बात हे बेटी। का बात हे? हमर घर के सियान हे या, ताते खाथे, ताते हचोथे। समय समय में गोली दारू के जरूरत पड़थे बेटी। हाँ माँ। समय होही तान ओला गोली दारू दे जाबे ना। हाँ। एक अउ खास बात हे बेटी, हमर घर के सियान हे या, चाय पिए के आदत हे शांति, एक कप चाय बना के दे देबे बेटी। हाँ ले माँ। ले बेटी, ते चाय बना, मैं जात हूँ तरिया नहाए। हाँ ले माँ। हाँ। चल दे। ए घर में आए बहिनी, ना मोला 1 दिन हो ना 2 दिन नहीं होय। हमर घर चल दिस रायपुर या, मोला कथे शांति, ए घर के ते देख रेख करबे, माँ बाप के सेवा करबे, समय में खाना देबे, समय में चाय देबे, समय में गोली दारू देबे, अइसे कथे या। अब मोर महतारी हा, ए घर में मोर बेटी राजकुमारी बन के रही कहिके, सारी जमीन जायदाद, पैसा कौड़ी, बोर वोर सब ला मोर नाम में रखे बहिनी। त ए घर में का मैं नौकरानी बन के कमाहूँ या? ये दाई, ये डोकरी डोकरा मन कहत होही, नवा नवा बहू आहे दाई, मार गरम गरम रांध के दिही अइसे कहिके आई। ते डोकरी डोकरा मन ल खवाहूँ बोजवाहूँ मैं रांध रांध के हो। ये दाई रंधाई त रंधाई बहिनी, ओ डोकरी डोकरा एक गिलास पानी लहर के नहीं देवों ईमान से। तेकर ले हमर का सियान हाबे डोकरा, तेला भेजथों बहिनी मैं जंगल लकड़ी बा। ए बाबूजी। ओए। ए बाबूजी। काय बेटी, काय वो, काय, काय, काय? बता। सुना तो बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। मैं बखरी डहर लकड़ी बा गेंव ना आगी बारूँ कहिके। हाँ। नौ डहर लकड़ी नहीं, सेना नहीं। हाँ। त एक काम करतेव का? का काम बेटी? ओ परछी में टंगिया अउ रस्सी पड़े हे ना, हाँ, हाँ। ओला धर लेतेव। हाँ। अउ जंगल ले एक बोझा सूखा लकड़ी ले आतेव का, अइसे कहत रहेंव। हाँ, ले, ले, ठीक हे, जाओ। हाँ, बाबूजी। ये दे। सब काम खतम होगे डोकरा के। काला बतांव महतारी हो, हमर घर सियानी तीर तखार ले झिटी झाटा ल सकेल के लाने, चूल्हा बारे, गरम गरम चाय बना के दे। आज मोर घर में नवा बहू आगे कथे, बाबूजी जा लकड़ी काट के लाहू त चूल्हा बार। कइसन जमाना आगे भगवान। अब घर में सियानी नहीं हे, बेटा सगरू घला नहीं हे, भेजते होते। अब कइसे करहूँ, लकड़ी काटहूँ तब बनही। लकड़ी चीरे ल जाओ, टंगिया ल खोजहूँ, रस्सी ल खोजहूँ। वाह रे, कहाँ हे टंगिया? ओहो, यहू टंगिया रू भोथरा गे। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना, यहो बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना। बिरना, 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 यहो बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना, यहो बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना, यहो बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना, यहो बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना। ये दादा रे, यहाँ का लकड़ी चिराही दादा, ये बमूर के लुठाए बेईमान ह नी चिराय गा। टंगिया ला भीतरी में रखे हों, तेला धर के लेगे, तेला देखे कर दिमाग। गोड़ हाथ में पीरा। हाय, या, हाय। यहाँ टंगिया ला धर के लाए हे। हाय। दादा। कोन अस रे सगरू? कइसे गा? कहाँ जात हे? काला बताहूँ बेटा। कइसे? घर में ते नी रहे। हम तो मड़ई गे रहे। ना तोर दाई नी रही, कते परोसिन घर परोसे ल चल दिस। ओ बइठे ल गे रहिस। का बताऊं सगरू? हाँ। घर में तो नवा भौजी हवे बेटा। हाँ, हवे, हवे, हवे। कथे जाओ ना बाबूजी, बाबूजी कथे। बने किहिस। त मैं काय बेटी केहेंव गा? हाँ, त ओतका बेच गा। जाओ ना बाबूजी, लकड़ी चीर के लहूँ त चूल्हा बारहूँ। हाँ, हाँ। का करों दादा? का हे, घर में हवे ते मन मोट मोट बांचे हे गा। अरे जांगर थके थके मन मत थके। अइसे? टंगिया ल धरे वो लकड़ी चीरत हों बेटा। दादा। हाँ, हाँ, हाँ। काली तोला मैं हॉस्पिटल ले लाए हों। हाँ। ए सगा मन काकर घर आहे कथे? काकर घर आहे रे? सब हमर घर आहे। ओहो। न इंकर सन बइठे नइ हस, न गोठियाए नइ हस। हाँ, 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 हाँ। ले देख बने हो हस, वह लकड़ी चीरे बर जात हस। ओहो। एक काम कर। का काम बेटा? जा ते घर में रबे। हाँ। टंगिया ल दे मोला। हाँ। मैं देखे एक ठन बमरी के पेड़। हाँ, हाँ। सुखा गे हे। हाँ। काटहूँ मस्त चीर चुरा के लहूँ बढ़िया। ले बेटा टंगिया ल धर। जा। अउ दू बोझा चीर के ले आबे ना। अब घर में रबे। अरे घर में हव ना दादा। कहाँचो मत जा। कहाँचो नइ जांव, कहाँचो नइ जांव। हव, ले जा। ठीक हे। जा, जा। ए देखे दाई ददा हो। काली हमर घर नवा भौजी आए हे। ददा लकड़ी तीरे बर भेजत हे। अतिक बड़े बड़े बाढ़ गे हन दोनों भाई, आज ले काम बुता तियारे नइ हन। जात हों भइया, मैं ही जात हों, टंगिया ल धर लेत हों। ओ खेत डहर जहूँ, बमरी के पेड़ सुखा गे हे, जहूँ तरी चक ले काटहूँ अउ चीर के लहूँ। चल जान ले भइया, वह डहर जहूँ, वह दे। जिंदगी की राहों में और गम दुख। जिंदगी की राहों में रंजो गम की मेल है। भीड़ है कयामत के और हम अकेले हैं। में भी तन्हाई, सौ में भी अधूरे हैं। जिंदगी के राहों में रंजो गम की मेले हैं। आईने के सौ टुकड़े, आईने के सौ टुकड़े करके हमने देखे हैं। आईने के सौ टुकड़े करके हमने देखे हैं। देख, पूरा कटा गे, चिरहूँ घर में लेके देखहूँ। जिंदगी की राहों में और गम दुख। जिंदगी के राहों में रंजो गम की मेले हैं। जिंदगी के राहों में रंजो गम की मेले हैं। जिंदगी के राहों में रंजो गम की मेले हैं। जिंदगी के राहों में रंजो गम की मेले हैं। ये तीन बोझा चिरा गे, लेके देखहूँ खुश हो जाही। ददा हवस गा? हाँ बेटा। एकदम चिरवा चिरवा लाए हों लकड़ी। लकड़ी चिरा गे गा? हाँ, दादा। बखरी डहर कुड़हेला म कर दे बेटा। कर दे, कर दे। तेज राम बनपेला। ये तेज राम बनपेला 50 रुपया दे हे, तीन बोझा मोरो बर लान देबे केहे। हटा। चलो। माँ, माँ, हवस का वो? अई हाँ वो बेटी, ये तो भीतरी ला बइठे हों यहाँ। माँ। अई काय बेटी? मैं बोर में नहाय ल गे रेहेंव ना माँ। हाँ। नहाय नहा डरेंव माँ। हाँ या। लाइन बंद हो गे। हाँ। अउ टंकी मन में पानी नइ भरन पाएंव माँ। हाँ या। अउ ये गाँव ससुराल हों ना। हाँ। ना ये गाँव के मैं तरिया ल जानों ना डबरी ल जानों। सुनत हस शांति? हाँ। ते हमर घर में नवा नवा बहू बन के आएस बेटी। तोला हमर घर के सरी काम बुता ला बताएंव या। लेकिन ये हमर गाँव के तोला नंदिया तरिया ला देखाए बर नइ देखाएंव बेटी। हाँ माँ। त का होइस बेटी, का बात हे? एक काम करतेव का? अई का काम ए हे मोर बेटी, लुगरा ब्लाउज छाया हेबे ना? हाँ। एला एक कन तरिया ल धो के ला देतेव का? अइसे कहत रेहेंव। ले का होइस बेटी? अई तोला भेजों ते तो अंदे तंदे डाहन चल देबे या। हाँ माँ। ले बेटी दे लुगरा तोर कपड़ा मन ला मैं तरिया ल धो के ला देथों। ए ले माँ, मैं घर के काम ले बेटी, घर के काम ला कर, मैं ला दूं तरिया। ओह, हमर गा डोकरी कहाँ जात हे? काला मोटिया के धरे ये बैरी रे, वाह डोकरी। ते एको दिन घर ले नइ निकलस। अउ काला मोटिया के ते धर के जात हर धकर लकर, धकर लकर। डोकरी वो, ए सुखिया, हत तेरे बैरी एको कन ध्यान नइ देत। झुल झुल के रेंगना तुही ला खुलेना, रानी तोर चेहरा नजर झुलेना, रानी तोर चेहरा नजर झुले मोहना रे चिड़िया। मोर मन, मोर मन बगिया मा। डोकरी। अई, काय डोकरा, तुमन कहाँ आत हो? अरे तुम किधर को चली? मैं कहाँचो आंव, कहाँचो, त एक निकाल संग ला नहीं छोड़ो या, तहूँ मन हा बुढ़ात हो फेर। ये दे, खत्म गा, खत्म। जवानी में संग ला नहीं छोड़े, नहीं छोड़े दाई। बुढ़ात काल में घले का कनिक संग ला छोड़ते हो। अब समझ आ गे। डोकरी ला डोकरा से कोई मतलब नहीं है। अई, मतलब हावे सियान, कैसे मतलब नहीं रही वो? हैं? अई? त ते कहाँ जात हस या? कहाँ जात हे कथस? हैं? घर में बैठे बैठे बमरासी लाग जाथे सियान। हैं, हैं। तहूँ ल देखे दाई, तहूँ घर में नहीं रहे। हैं, हैं, हैं। बेटा ल देखे, वहू नहीं रहिसे। हैं। ते दे मन्नू निषाद का बैठ के हूँ के जावत हूँ दाई। या। ओ दे पारा डहन। डोकरी। एक कनी काकरो घर जान नहीं देवो तहूँ मन हा। मोला भूरभूस लागत हे डोकरी। अई काला? अउ काला मोटिया के धरे हस वो? अई काला कथो सियान? ओही रात बगल रहन धरे हस मोटिया के। अई सुना तो सियान। हैं। अब तुमन ला मैं काला छुपाहूँ या? हैं, हैं, हैं। अई? हैं। एक दूसरे की बात ला तो जाने बर भगवान ह जुग जोड़ी बनाए हाँ, रथे। अब होई ना भाई प्रेम के बात। मन के बात ला तुमन ला नहीं बताहूँ, तुहर मन के बात ला मोला नहीं बताहू, कहाँ ले बनी? हाँ, हाँ, हाँ। सुना तो सियान। हाँ। हमर बहू कपड़ा हरिया तरिया धोए बर जात हूँ। ओहो। हैं? हैं? धोए ल जात हूँ बहू कपड़ा ला। बहू कपड़ा धोए ल जात हस? हाँ। धन्य भगवान, अब समझ आ गे। डोकरी। का डोकरा? भगवान तोर महिमा अपरंपार हे राम। महिमा अपरंपार, भगवान तोर महिमा अपरंपार, भगवान तोर महिमा अपरंपार, भगवान तोर महिमा अपरंपार। डोकरी। का डोकरा? जय सियाराम। यार, वो तो हमरा मजाक के चुचरे रहती कहीं घला। एक शहर में डोकरी अउ डोकरा रहय। सुन। सुनात रह तोर कहानी ला। हैं? तोला तो मजाक के चुचरा। अब समझ आ गे डोकरी। काली मोला लकड़ी कटाय ल भेज दिस वहू बहू हा। मैं बबा जात हूँ, चल देव ते चल देव। हाँ यार। आज तोला कपड़ा काचे ल तैयार, बहुत तैयार हो गए, कपड़ा काचे ल जात हस। गाँव के नंदिया तरिया ल नी देखे त जाहूँ नी का कहल बनी। बहू घला बेटी के समान होथे डोकरा। होथे, होथे। त एकन धो के ला दूँ, का हो जाही या? अरे नवा नवा कपड़ा हे। हाँ। तरिया नदिया म ते धोत रबे, गाँव के दाई महतारी मन देखही ते मन का कही। आज घर के अतिक बड़ बेइज्जती अउ निंदा होही डोकरी। गाँव के मन ह देखही तब हमर घर के निंदा बेइज्जती होही सियान। हाँ। मोर बहू के कपड़ा ल अइसन जगह धोए बर जाहूँ सियान। हाँ, हाँ। जे जगह इहाँ दीदी बहिनी मन ह, बाबा भैया मन नहाए करी नी, ते जगह में जाके धोहूँ वो। वाह डोकरी, वो अतका दिन ले एक ठन घाट में नहाहूँ कथे। आज बहू कपड़ा ल धरे त दूसर घाट में नहाही गा। कैसे कही? मैं तो एक ठन कपड़ा धोए बर धोखा जाथों, ले जाओ घर डहन में जावत हूँ। ए डोकरी। काय डोकरा? अरे मोर बात ल त मान। काय ले, अब निकाल के होते। अरे आज नहीं काली काट रे, ले गोरा कपड़ा ला। अब देखे नहीं तो कैसे काट डारी बहू, एकदम जी देहात चोता हूँ माना। जाओ घर डहन में जावत हूँ। ले जा, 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 कोई नहीं देखे ना ओकर, तुमन फिकर मत कर। अब कैसे मनाओ डोकरी ला? हैं? डोकरी भागत हे भैया, डोकरी भागत हे सगरू रे। कोन मल्लिन डोकरी अस का? दौड़ रे, दौड़ रे, दौड़ रे बाबू, दौड़ रे, दौड़ रे। काय? कैसे? तोर दाई भागत हे रे। तोर दिमाग खराब हे। का दिमाग खराब बेटा? कैसे भागही? ना बैग ला धरे, ना झोला ला धरे, मोटिया कपड़ा ला धरे, चलत हे। अच्छा, काली हम मड़ई गेन ना, हैं, हैं। कस के गैरी असन झगड़ा मताए होबे ते। यो, मैं जीवन में आज तक मैं झगड़ा नहीं करे हूँ तोर दाई ले बेटा। तब वो कैसे भागत हे? अरे पता नहीं दादा, कहीं ले बताए नहीं, कहीं कहाँ जाथस ओ, कहाँ जाथस ओ। हाँ। बोले ना कहीं करे। कते डहर जात हे? पड़की भाट। डहर डहर चल दिस गा? ता, ता, ता। पुलिया ल नहाक गे होही का? ता, ता, ता। रुक। जा, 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 जा। वो कहाँ जाही अभी? कहाँ होही? त ते कहाँ जात हस ते? तोला कहीं लागथे वो? अई मोला का लागही बेटा, मैं ते बने छाँव का गा? यहाँ तोर 70-80 साल उम्र होथे। वो तो हे गा। ये उम्र में भगात हस ते वो? का रे? तो लाज नी लागे कहीं मैं बुढ़ात हूँ ते भगाहूँ? तोर ददा ला जवानी में छोड़ के नहीं भागे हूँ बेटा। ददा का बुढ़ात काल में छोड़ के भगाहूँ गा? तोर दाई भागत हे किस ना? हाँ? वहाँ डहले पल्ला भागत आत हूँ मैं। अई, त तोर ददा के बुध में तहूँ आ गिस रे। ताबे नहीं तब तो सोचना रहिस रे, जाए डोकरी होते कहीं भगाही का कहीं। कहाँ जात हस? कहाँ जाते कथस बेटा? विद बताएं का? मन्नू निषाद घर बैठे ल जात हों गा। अभी? ता? रात को? ता गा? तोला कहीं लागथे वो? मोला का कथे? हाँ। एक कोटा गहीन, वी चिखली लेत महूँ बहू नाने हो। अरे? कोटा गाँव कर ले। हाँ, हाँ, हाँ। त बैठे ल आबे कि तानू करे घर जावत हूँ। ऐसे ना? ता? दाई? हाँ। त काली तोला हो का वो तोला? बठेना ले। लाने ह सूजी देवा के। इतना सूजी ऊपर सूजी लगे हे। हाँ, हाँ। यहाँ दे हे बेटा। डॉक्टर ह? हाँ। बने हो गे, त वहाँ जात हस। त कइसे करबे गा, कभू काल तो वहीं मिलथे। मत जा, काली जाबे। ले ना बेटा, मैं निकल गे हूँ। काली जाबे वो, काली। घर जा रे। नखरा मत कर तैं। अब निकल गे हूँ त जात हूँ। हाँ। कइसे? काय रे? काला धरे हस? कदे कथस रे? वहा दे। मोर राग धर ले हे वहा। सुनत हस सगरू? काय हो? ए तोर भौजी के कपड़ा हरे बेटा, तरिया धोए ल जात हूँ। मैं सिलाए लेगत हूँ। सिलाए ल नहीं जाए बेटा। कपड़ा धोए ल जात हस? हाँ। दाई। हाँ बेटा। तैं हा कभू नंदिया नरवा गे नहीं हस। नहीं गे हूँ। घरे में नहात हस, घरे में। हाँ, हाँ। अउ तैं आज वहाँ नंदिया जात हस वो। कइसे करबे बेटा? तोर भौजी नंदिया तीर ल नहीं देखे, तहन जाए ल लागत हे। मत जा। मत जा दाई। ले ना बेटा, निकल गे हूँ, ते कन दुए ठन तो होइगा। एक काम कर। लहंगा अउ साड़ी। ए लुगरा ल दे मोला। ए तरिया हे सामने में। हाँ। मस्त कांच के लहूं मैं। तें जाहूं कथस बेटा। तब? फेर एक बात हे सगरू। का बात? तोला दे बर दूहूं बेटा। हाँ। फेर अइसन जगह में जाबे बेटा। हाँ। कि कोई नहाए खोरे ते जगह में। दाई। काबर जानी ना त हमर घरेच के निंदा बेइज्जती हो जाही। पार मा बइला भैंसा धोथे नहीं। हाँ, हाँ। ते कर धोहूं मस्त कांच के लहूं। हाँ बेटा, लेता ना, हाँ। जा घरेच में रबे वो। हाँ। कहांचो मत जा। नहीं जाऊं गा, कहांचो नहीं जाऊं। ए देखे दाई ददा हो। काली नवा भौजी आए हे, ददा ल कहाँ भेज दिस? लकड़ी काटे बर। दाई ल कहाँ भेजत हे? कपड़ा कांचे बर। काली बर महूं ल कहाँ भेज दिस तेकर कोई पता नहीं। जात हों लुगरा ल धर लेथों भैया, ते तरिया में जहूं अउ मस्त कांच के लहूं। चल जान दे, चल, कोई बात नहीं है, कांचे से काम हे दादा। चलो, अरे तरिहरी नहा मोर ना। एला साबुन लगा देथों। अरे लुगरा मंगायो सुंदर चिकन।